नाज़रीन अस्सलाम वालेकुम। स्पेशल टॉक में मां आहियां अवां जो मेज़बान शकील सुमरो। नाज़रीन, लोकल बॉडीज़ जे इलेक्शन जे हवाले सां KPK जी जेका सूरत-हाल आहे, KPK में हुकूमती पार्टी PTI खे इबरतनाक शिकस्त मिली आहे ऐं पूरे KPK सूबे मां हिकिड़ी बि मेयर जी सीट PTI न खणी सघी आहे। जमियत उलमा इस्लाम फज़ुल रहमान जेका PDM जे सरबराह मौलाना फज़ुल रहमान जी जमायत आहे, उन KPK में पहिरें नंबर ते वोट खया आहिनि ऐं पिशावर जी जेका मेयरशिप आहे उहा बि JUI वटि हली वई आहे। ईंदड़ इलेक्शन जे अंदरि जेका जनरल इलेक्शन आहे, ही लोकल बॉडीज़ जा जेके नतीजा आहिनि उन जनरल इलेक्शन ते केतिरो इम्पैक्ट कंदा। मरियम नवाज़ जेका मुस्लिम लीग नून जी नाइब सदर आहे, उनजो चवणु आहे त हाणे तब्दीली अची न पर तब्दीली वञी रही आहे, जॾहिं त PP जे को चेयरमैन आसिफ ज़रदारी जो इहो चवणु आहे त फार्मूला ठाहिण वारा उहे असांखे मदद जे लाइ राब्तो करे रहिया आहिनि, पर हाणे जेका मदद कई वेंदी उनमें तरीक़ेकार ठाहिणो पवंदो ऐं फार्मूलो तॾहिं थींदो जॾहिं समूरा जेके स्टेक होल्डर आहिनि उन्हनि में रज़ामंदी थींदी। ॾिसजे त लोकल बॉडीज़ जे हिन इलेक्शन खां पोइ ईंदड़ जेका जनरल इलेक्शन आहे ऐं पॉलिटिकल जेको सेटअप आहे, नओं सेटअप, उहो कहिड़े रुख सां अॻिते वधंदो ऐं उन जा जेके प्लेयर आहिनि, स्टेक होल्डर्स आहिनि, उहे कहिड़ा कहिड़ा उन स्टेक होल्डर उन में पार्टिसिपेट कंदा, इहो अॼु असांजे प्रोग्राम जो जेको आहे मौज़ू आहे। असांखे जॉइन कयो आहे टेलीफोन लाइन ते प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब, पाण जेके आहिनि सीनियर तज़िये निगार आहिनि। स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे GDA जे अॻुवाण मखदूम मोहसिन साहब। शुरू कयूं था मखदूम मोहसिन साहब खां। मखदूम साहब, KPK जे अंदरि जेके लोकल बॉडीज़ जा इलेक्शन आहिनि, हिते सिंध जे अंदरि त लोकल बॉडीज़ जो जेको बिल आयो आहे उनजे ख़िलाफ़ु जमायत इस्लामी, PSP, मुतहिदा, PTI उहा रोड ऐं रस्तनि ते आहिनि, एहतिजाज करे रहिया आहिनि ऐं जेका ॿोली इस्तेमालु कई पई वञे उहा जेका नस्ली ऐं लिसानी हवाले सां इंतिहाई तासुब वारी ॿोली आहे। पाण अचूं था KPK ते। KPK में अव्हांजी वरी मां चवंदुसि इतिहादी जेका पार्टी आहे PTI, उनखे वॾो अपसेट मिलियो आहे। हिकिड़ी बि मेयर जी सीट हू न खणी सघिया आहिनि। JUI उते पहिरें नंबर ते पार्टी आई आहे, ANP बि कुझु सीटूं कयूं आहिनि, नवाज़ लीग ऐं पीपल्स पार्टी उन्हनि को ॿूटो न ॿारे सघिया आहिनि। कीअं ॾिसो था KPK जा रिज़ल्ट? साईं, हमेशह खां इहा रिवायत रही आहे त जंहिं बि पार्टीअ जी फेडरल में या प्रोविंस में हुकूमत रही आहे, उन पार्टी खे फेवरेट तस्वुरु कयो वेंदो आहे लोकल बॉडीज़ इलेक्शन में। पहिरीं ॻाल्हि त जॾहिं बि जमहूरियत जा दौर रहिया आहिनि, पोइ चाहे उहे नवाज़ लीग जा हुजनि, चाहे उहे पीपल्स पार्टी जा हुजनि, उन्हनि कॾहिं बि लोकल बॉडीज़ इलेक्शन न कराई आहे सवाइ 2015 जे सो कोर्ट्स जे प्रेशर जे अंदरि। बाक़ी हिन दफ़े जेका लोकल बॉडीज़ इलेक्शन थी, हिन में तव्हां डिफरेंट हिकिड़ी शइ ॾिठी त जंहिं पार्टीअ जी वफ़ाक़ में हुकूमत आहे, जंहिं पार्टीअ जी उन मौजूदा सूबे में बि हुकूमत हुई, उन पार्टी खे हिकिड़ी शिकस्त मिली, हिकिड़ो मेयर कोन मिली चूंडाए सघिया। ऐं उहा साॻी रिवायत तव्हां ॾिठी जॾहिं खां बल्दिया लोकल बॉडीज़ इलेक्शन्स खां पहिरीं जॾहिं जेके बाई इलेक्शनूं थियूं त उन्हनि में बि तव्हां ॾिठो त वफ़ाक़ी हुकूमत जी जंहिं पार्टी जी आहे उन पार्टी जे उमेदवारनि खे शिकस्त मिली। ऐं सम्झां थो उन जी हिकिड़ी वॾे खां वॾी वजह आहे महांगाई ऐं जेका मुल्की मईशत आहे उहा मुस्तहकम त न थी सघी, पर जेको रहियल हाल हो 2017-18 में मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत जे अचण खां पहिरीं, त उन खे बि ख़राब खां वधीक ख़राब तर कयो वियो ऐं हिकिड़ी नातजुर्बेकार टीम असांजे इतादनि जे तरफ़ां आंदी वई ऐं का आवाम खे को रिलीफ न ॾेई सघिया। जेके हू ॻाल्हियूं कंदा हुआ, मूंखे यादि आहे असीं ॿुधंदासीं, तव्हां बि ॿुधंदा हूंदो त जॾहिं 2018 खां पहिरीं हू ॻाल्हियूं कंदा हुआ त गवर्नमेंट हाउसिस टोड़ींदासूं ऐं उन जाइ ते यूनिवर्सिटियूं क़ाइमु थींदियूं, नौकिरियूं जो क़यामु थींदो। कराची में प्राइम मिनिस्टर साहिबु, मूंखे यादि आहे हिकिड़ी मीटिंग में असांजो वफ़द उन में शामिलु हो, त हुते प्राइम मिनिस्टर साहिबु अनाउंस कया 1100 अरब रुपए जो पैकेज कराची खे अनाउंस करिया, उन ते इम्प्लीमेंट कोन थी सघियो। ऐं अॼु खां 2 साल पहिरीं ताईं जॾहिं बि ॻाल्हि थींदी हुई इन हवाले सां त असां चवंदासीं त तनक़ीद थींदी हुई, परफॉर्मेंस त तॾहिं बि कान हुई, त असीं चवंदासीं त अञा ई नवां आहिनि, हिननि खे पूरो वक़्तु ॾियो। पर हाणे आउं सम्झां थो त जंहिंमहिल 4.5 साल जो टाइम पीरियड ऑलमोस्ट गुज़री चुको आहे ऐं हाणे हिननि खे जेतिरो वधीक टाइम मिलंदो ही वधीक ख़राबु थींदा ऐं परफॉर्म कंदे हीअ गवर्नमेंट मूंखे नज़र कंदी। अॼु वरी हिकिड़े वफ़ाक़ी वज़ीर ते जंहिं ते ज़िमेदारी आयत थी थिए, अॼु उन स्टेटमेंट ॾिनी आहे त पीपल्स पार्टी जे को चेयरमैन जे हवाले सां उन स्टेटमेंट ॾिनी त हुनजी शायदि डील न थी आहे अञा ताईं, इन करे ही
असां जेको आहे सो हू मुल्की इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ था ॻाल्हाइनि, या वरी कुझु ॾींहं पहिरीं उन साॻे वफ़ाक़ी वज़ीर स्टेटमेंट ॾिनी त असीं 1 करोड़ जे लॻभॻि नौकरियूं असीं नौजवाननि में विराए चुका आहियूं। हाणे अहिड़ियूं स्टेटमेंट्स हूंदियूं त पोइ सम्झो त जेके नतीजा कल्ह निकिता आहिनि अहिड़ा नतीजा निकिरंदा। प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब ॾांहुं था। मीरानी साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। मीरानी साहब कीअं ॾिसो था KPK जा जेके लोकल बॉडीज़ जा नतीजा आहिनि? जमियत उलमा इस्लाम जेको आहे हिन वक़्तु पहिरें नंबर ते आहे, उन स्वीप कयो आहे, ऐं सेकंड नंबर ते PTI आहे। ऐं जेकॾहिं असां मुस्लिम लीग नून ऐं पीपल्स पार्टी खे ॾिसूं त पीपल्स पार्टी 2 सीटूं 60 मां 64 मां 2 सीटूं खणी सघी आहे। अहिड़े तरीक़े सां नून लीग वटि बि 3 सीटूं आहिनि। ईंदड़ जेको जनरल इलेक्शन आहे या सेटअप जी ॻाल्हि कई पई वञे, ही लोकल बॉडीज़ जा जेके नतीजा आहिनि उन ते केतिरो इम्पैक्ट विझंदा? ज़ाहिरी तौर ते इहो नज़र अचे थो त PTI 5 साल पहिरें ई 3.5 साल ई KPK में इक़्तिदार में रही आहे ऐं ज़ाहिर आहे इहो वॾो असो आहे। इन में जेकॾहिं PTI पंहिंजे KPK में सही कम न कया हूंदा या जेकॾहिं माण्हुनि जी ख़िदमत न कई हूंदी, उन्हनि जा जेके प्रेसिंग इशूज़ आहिनि उहे रिज़ॉल्व न थिया हूंदा त यकीनन उन जो नतीजो इहो आहे जेको तव्हां ॿुधायो था। ऐं ख़ासि करे जेका हीअ बेरोज़गारी थी वई आहे या जेको कोविड खां पोइ उन खां पोइ ग़ुर्बत वधी वई आहे, उन खां पोइ तव्हांजी जेका महांगाई वधी वई आहे, उहा उतां जे लोकल जेके माण्हू आहिनि KPK जा उन्हनि खे मजबूर कयो वियो त हू पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाइनि। ऐं यकीनन नज़र ईअं थो अचे त हाणे 3 पार्टीज़ आहिनि अहम, PTI आहे, नवाज़ लीग आहे, पीपल्स पार्टी आहे। ॿिनि जे लास्ट ॿिनि जो त तव्हां ॿुधायो त उन्हनि खे ऑलमोस्ट सीटूं ई कोन मिलियूं आहिनि। बाक़ी आहे PTI जेको GSU जेके मौलाना जो पार्टी। ऐं हाणे इहो ॾिसणो इहो आहे त कहिड़नि वाइदनि ते माण्हुनि में JIU जे पार्टीअ खे वोट ॾिना आहिनि। जेकॾहिं उन्हनि लोकल बॉडीज़ में ग्रास लेवल ते वॾो कमु कयो आहे, ॾिसो वॾो कमु त इन जे करे उन्हनि न कयो हूंदो छाकाणि उन्हनि खे इक़्तिदार कोन्हे, उन वटि पैसा कोन्हे, नौकिरी कोन्हे। इन जो मक़सदु आहे त उन्हनि लोकल लेवल ते तमामु वॾी माण्हुनि जी मोबिलाइज़ कई आहे ऐं उन्हनि खे अहिड़ा ख्वाब ॾेखारिया अथऊं त जेकॾहिं असां इन इलेक्शन में खटंदासीं त तव्हांजा लोकल मसइला हल कंदासीं। तंहिंजे करे तमामु ज़रूरी थी पियो आहे या ॾिसूं बि इहो आहे त हीअ जेका GIU पंहिंजी जेको वाइदा कयासीं उहो पूरा करे सघंदी या न करे सघंदी। बहरहाल माण्हुनि जेको आहे सो PTI खे जेका हिकिड़ी सज़ा ॾिनी आहे, तव्हां असां जेके ग़लति वाइदा कया, असांजे फज़बाग ॾेखारिया, असांजा अलाए किथे असांजो जे उमेदूं तव्हां मथे करियूं त रोज़गार मिलंदो, महांगाई ख़तमु थींदी, अमन अमान थींदो, सहूलियतूं थींदियूं, उहे माना ख़राब खां ख़राब थी वेंदी। तंहिंजे करे मुंहिंजो कंक्लूजन इहो आहे त PTI पंहिंजे KPK में तमामु घणी तमामु घटि या ग़लति या बदतरीन जेका परफॉर्मेंस ॾेखारी आहे, जंहिंजे करे माण्हुनि इहो रिएक्ट कयो। ऐं ॿियो इहो बि चवण जो आहे त फ्री ऐं फेयर इलेक्शन थिए आहे। जेकॾहिं फ्री फेयर इलेक्शन न हुजे हा त हुकूमत जेका वफ़ाक़ में बि हुजे ऐं सूबे में बि हुजे उहो कंहिं न कंहिं रिगिंग कराए पई त हुनजी कयो फ्री मखदूम साहब KPK जी सुठो ॿियो हिकिड़ो सुठो सवाल इहो आहे त माण्हू जेके परफॉर्मेंस बेस ते जेकॾहिं वोट ॾियनि था इहा हिकिड़ो सुठा उमेद त सिंध में बि ईअं थींदो त परफॉर्मेंस बेस ते जेको वोट मिलंदो, पंजाब में परफॉर्मेंस बेस मिलंदो। ऐं उन खां पोइ तव्हां ॾिसो था त सिंध में अॼु ताज़ो जेको 800 एकड़ ते जेको आहे सो नाजाइज़ कब्ज़ो थियो आहे, माण्हू वेठा आहिनि। जेकॾहिं इहा ई कारकर्दगी या इहो ई परफॉर्मेंस सिंध में पीपल्स पार्टी जो रहियो त यकीनन सिंध जा माण्हू बि उनखे वोट ॾियण लाइ सोचींदा। जी मखदूम साहब, परफॉर्मेंस असां ॾिठो आहे त KPK जे अंदरि उहो कॾहिं हिकिड़ी पार्टी खे वोट कनि था ऐं उनजी परफॉर्मेंस जेकॾहिं बहितर नथी रहे त पंहिंजो वरी हू वोट चेंज कनि था। इन क़िस्म जो हुते ट्रेंड रहियो आहे ऐं हिते असां वटि वरी थोरो डिफरेंट रहियो आहे। पाण लोकल बॉडीज़ ते अचूं त लोकल बॉडीज़ जी इलेक्शन जनरल जेका इलेक्शन आहे उनखां
मुख़्तलिफ़ थिए थी पई हिते राजबाग बिरादरियुनि जी लोकल election सतह ते थिए थी। जेका कंहिंजो बिरादरियुनि जी इन्फ्लुएंस आहे बिरादरियुनि जो वधीक इन्फ्लुएंस आहे ऐं उन खां सवाइ ॿी जेका ॻाल्हि आहे जेका इमरान ख़ान हिकु त नतीजा उन क़बूल कया आहिनि PTI क़बूल कया आहिनि ॿियो उन्हनि जो चवणु आहे जेके असां कैंडिडेट चूंडिया उहे ग़लति उन्हनि खे चूज़ करणु सबबु असांखे शिकस्त जो मुंहुं ॾिसणो पियो आहे शिबली फिराज़ ते बि तमामु घणी तनक़ीद थी रही आहे त उनजे करे हुननि हारायो आहे त हीउ कंपेरिज़न पाण कयूं जेकॾहिं हिते सिंध जे अंदरि ऐं KPK जे अंदरि त सिंध में ईंदड़ लोकल बॉडीज़ जे इलेक्शन में कहिड़ो वञी सिनेरियो बीहंदो साईं तव्हां जी आऊं ॻाल्हि सां बिल्कुलु आऊं एग्री कंदुसि त KPK जा माण्हू परफॉर्मेंस जे बुनियाद ते पंहिंजे शौर जो पंहिंजे वोट जो मुज़ाहिरो कंदा आहिनि। तव्हांखे यादि हूंदो 2002 में हिकिड़ी एताद ठहियो हो MA में उन्हनि खे मेजॉरिटी ॾिनी KPK में वरी जो उन्हनि परफॉर्म न कयो त हिकिड़ी टोटल हिकिड़ी सेक्युलर जमात NP खे उन्हनि 2008 में इक़्तिदार पज़ीर कयो। वरी जॾहिं उन्हनि मां बि हू ॾिठूं त का परफॉर्मेंस कान्हे का साॻी शइ थिए थी त वरी उन्हनि रिपीट कोन कयो MMA खे वरी हिकिड़ी नई अल्टरनेट जमात PTI खे उन्हनि चांस ॾिनी ऐं पाकिस्तान जे माण्हुनि खे बि KPK जे माण्हुनि रस्तो ॾेखारियो त तव्हां बि हिन नई जमात खे स्पेस ॾेई ऐं हिकिड़ो नओं ताईं अल्टरनेट ताईं पैदा करे सघो था। वरी जे उन्हनि 2-3 सालनि में जीअं मिसाल 3.5 साल हीअ काउंट कजनि ऐं 5 साल 2013 खां वठी 2018 वारा काउंट कजनि त जे उन्हनि जी परफॉर्मेंस बि मायूस कोन आहे त अॼु वरी KPK जे माण्हुनि हींअर बल्दियाती इलेक्शन हालांकि उहा पार्टी हींअर गवर्नमेंट में आहे प्रोविंस में बि ऐं वफ़ाक़ में बि उन पार्टी खे रद्द करे उन्हनि हिकिड़ी नई हमेशह इहे माण्हू जेके आहिनि पंहिंजे शौर जो हिकिड़ो एग्ज़ाम्पल पैदा कंदा आहिनि पाकिस्तान में ऐं सम्झां थो सारा न सिटिंग गवर्नमेंट जी तव्हां पहिरियों चयो त उनजो इम्पैक्ट पवंदो आहे इम्पैक्ट बाक़ाइदा इम्पैक्ट पवे थो उनजे ऑफिसर्स थियनि था उन्हनि जो हिकिड़ो निज़ाम थिए थो। हाणे सिंध जा डायनामिक्स इहे आहिनि त असांजो माण्हू परफॉर्मेंस ते वोट करण जे लाइ तयारी कोन्हे। असांजो माण्हू बिरादरियुनि में जकड़ियो पियो आहे असांजो माण्हू वॾेरनि में जकड़ियो पियो आहे असांजो माण्हू क़ौम में जकड़ियो पियो आहे असांजो माण्हू ज़ात में जकड़ियो पियो आहे असांजो माण्हू मजबूरियुनि में जकड़ियो पियो आहे। असांजे माण्हू खे बि पंहिंजी इहा सोच वसी करणी पवंदी त ॾिसो अलबत्ता हाणे हिकिड़ी पार्टीअ जी सिंध में जीअं मिसाल ॻाल्हि कजे थी त पंजाब KPK में त 8.5 सालनि खां वठी हिननि जी हुकूमत आहे। हिननि जी हुकूमत हिते मुंहिंजे ख़्याल में अॼु 13 साल हले पियो त हिननि जी हुकूमत आहे। ऐं जे परफॉर्मेंस जी त जे बेस लॻाइजे त एजुकेशन सिस्टम जो इहो हाल आहे त 6,000 वारी बेंच 30,000 रुपए में ख़रीद करण जी कोशिशि कई थी वञे। ज़रात जो इहो हाल आहे त तव्हां ॾिसो त हींअर यूरिया खे एतिरो नायाबु कयो वियो आहे। महांगाई ते ठीकु आहे का ॿराए कान्हे यूरिया हितां जी अफ़गानिस्तान मोकिली पई वञे अफ़गानिस्तान मोकिली थी वञे उनखे मतिलबु कीअं ब्लैक कयो पियो वञे। उन खां अलावा हिननि मां बि ॻाल्हाईंदुमि उन खां पोइ हिननि जा MPAs तव्हां ॾिसो त उहे एक्सटॉर्शन में मुलविस आहिनि। हिननि जा मिनिस्टर भताखोरनि में मुलविस आहिनि। हिननि जा कुझु सिटिंग प्रोविंशियल असेंबली जा मेंबर माण्हुनि खे गोलियूं हणंदा था वतनि। हिकिड़ो वाक़ियो कोन्हे अहिड़ा तव्हां 3-3 4-4 वाक़िया तव्हांजे नज़र में नाज़िम जो कयो ताज़ो जेको ई नवाब वली मोहम्मद वारो 800 एकड़ ज़मीन ते उन कब्ज़ो वारो आहे उमेर बाब वारो वाक़ियो उन खां पोइ तव्हांखे उहो भील जेको वारो वाक़ियो थियो हो अहिड़ा तव्हांखे सभई एग्ज़ाम्पल्स मिलंदा। इहे त थिया जेके मीडिया हाईलाइट कया इशूज़ उन खां अलावा इशूज़ ॿिया अचनि था। हेल्थ सिस्टम जो इहो हाल आहे असां वटि तव्हां ॾिसो त असां वटि सरकारी इदारनि में घुमी फिरी हिकिड़ी ॻाल्हि जेॾी महिल पीपल्स पार्टी के दोस्तनि सां ॻाल्हायूं था हू चवंदा NICVT ठीकु आहे NICVT हिकिड़ो सुठो कमु आहे पर वॉट नेक्स्ट NICVT खां सवाइ ॿिया मामलात आहिनि। करप्शन जो इहो हालात इदारनि खे हिननि यर्गमाल ठाहे छॾियो। हाणे हींअर हिकिड़े बाअसर माण्हू जो केस हो त हुते कोर्ट में वञी नैब चयो त असां वटि रिकॉर्ड ई कोन्हनि ऑन रिकॉर्ड जी रिकॉर्ड जी गुम थी विया आहिनि। प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब अच्छा ॾिसो मोहसिन साहिब सां छा मां गुफ़्तगू इहे थो कयां त मोहसिन साहिब तव्हांजी जेका GDA पार्टी आहे उन जो बि त सिंध जे हवाले सां परफॉर्मेंस त माइनस आहे न ज़ीरो बि न माइनस आहे। मिसाल जे तौर ग़रीब माण्हुनि जे 800 एकड़नि ते ज़मीन ते क़ाबिज़ था थियनि जेके बि हुकूमती पार्टी वारा तव्हां उते कोन आहियो। जे 6 जून ते जेका सॼे सिंध जे माण्हुनि मलक रियाज़ जे ख़िलाफ़ जेका एहतजाज कयो उनमें बि तव्हां सिंध जे माण्हुनि सां जेको साथ न ॾिनो। तव्हां क़ौमी असेंबलीअ में तव्हांजे हिते 2 पार्टीअ जे मेंबर्स आहिनि उन बि सिंध जे इशू ते जेको आहे तकील नथा कनि। उनखां पोइ सेनेट में बि नथा कनि त असांजी पीपल्स पार्टीअ ते तनक़ीद था कयूं ते असां तव्हां ते बि तनक़ीद था कयूं त तव्हांजो बि सिंध जे माण्हुनि सां घटि में घटि वफ़ा तव्हां कोन कई आहे ऐं सिंध जा माण्हू बि तव्हां लाइ बि नाराज़। जी मखदूम साहब साईं हिकिड़ी ॻाल्हि बिल्कुलु साईं जी ॻाल्हि पंहिंजे साईं जी राय थी सघे थी। बहरियात टाउन वारो ॾिसो असीं हिकिड़ी असांजा असेंबली में असांजी रिप्रेज़ेंटेशन आहे
ऐं बहरिया टाउन वारे इशू में असांजा 14 प्रोविंशियल असेंबली जा मेंबर्स आहिनि उन वञी चेयरमैन NCOC हो उन ज़माने में असद उमर साहब अञा ताईं आहिनि उन्हनि खे रिटर्न में वञी लिखी ॾिनूं त असां हिन शइ जे सख़्तु ख़िलाफ़ आहियूं ऐं हीअ सिंध सूबे सां सिंध जे धरतीअ सां सिंध जे माण्हुनि सां ज़्यादती कई थी वञे। असां उन में धारती बीठासीं सिंध जे इशूज़ में बेटनि वारो इशू सभिनी जे अखियुनि अॻियां आहे। असां फेडरल गवर्नमेंट जे ख़िलाफ़ु स्टैंड वरितो क्लियर कट, हालांकि असीं हुनजा इतादी हुआसीं, असां हुन धारती बीठा। बाक़ी अलबत्ता असीं हिकिड़ी पार्लियामेंटेरी सियासत कयूं था, असांजी सियासत जो तर्ज़ु अलॻि आहे, कौम परस्तनि जी सियासत जो तर्ज़ु अलॻि आहे। बाक़ी जिथे बि सिंध जे इशूज़ में जिथे बि सिंध जो माण्हू हुजे उहे कौम परस्त हुजनि, सिंध जी आवाम हुजे, सिंध जा दोस्त आहिनि, जिथे बि असांखे सॾींदा मीराणी साहब लास्ट असीं क्वेश्चन पोइ असां ब्रेक ॾांहुं हलूं था। मीराणी साहब ही जेके नतीजा आया आहिनि जेकॾहिं असां जियो पॉलिटिकल सूरत हाल मुल्क जी जेका आहे ख़ासि तौर ते अफ़गानिस्तान इशू खे इन सां इंटरलिंक कयूं, तव्हां सम्झो था त अफ़गानिस्तान जे अंदरि जेका सूरत हाल आहे मौलाना फज़लुर रहमान खे जेको स्पेस ॾिनो वियो आहे, ख़ासि तौर ते तालिबान जी उते गवर्नमेंट आहे, तव्हां सम्झो था त ईंदड़ जेको सेटअप आहे उहो इन तनाज़ुर में मौलाना फज़लुर रहमान खे मेन स्ट्रीम में खणी आया आहिनि ऐं इहो मुमकिन आहे त अॻिते हली जनरल इलेक्शन में बि उनखे स्पेस ॾिनो वञे? ॾिसो, पहिरीं ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं फ्री एंड फेयर इलेक्शन थी आहे, अगरि हिन वक़्त ताईं उते का रिगीम जी का शिकायत कोन आई आहे, जेकॾहिं फ्री एंड फेयर इलेक्शन आहे त यकीन अफ़गानिस्तान सां को तालुक कोन्हे को। हितां जे माण्हुनि PTI ते बद एतमादी ॾेखारे हिन पार्टीअ खे वोट ॾिनो आहे। हाणे जेकॾहिं अफ़गानिस्तान जो जेसिताईं तालुक आहे ऐं शर्त इहा आहे त फ्री फेयर इलेक्शन हुजे, जेकॾहिं फ्री फेयर इलेक्शन न हुजे त यकीननि तव्हां जीअं चओ था इहे पॉसिबल आहे वरी, पर नवाज़ शरीफ़ जो जेको स्टैंड आहे त बाबा तव्हां फ्री फेयर इलेक्शन कयो, इलेक्शन में तव्हांजो इंटरफियर न कयो ऐं रियासत जे हुकुमरानी में तव्हां इंटरफियर न कयो। जेकॾहिं इहा सूरत हाल मंझे थी त पोइ इलेक्शन में फ्री फेयर थींदी, को बि सभु थींदो, पर जेकॾहिं न उन्हनि जी इंटरफियर थींदी त पोइ तव्हां असां ॿियनि जा जेका अनुमान आहिनि, जेके प्रोजेक्शन आहे, जेके फियर्स आहिनि उहे ज़ाहिर थींदा। उहो डिपेंड इहो थो करे त इमरान ख़ान जे हवाले सां जेका इस्टेब्लिशमेंट आहे उहा कहिड़ो फ़ैसिलो थी करे आया, उहा न्यूट्रल थी रहे, फ्री एंड फेयर इलेक्शन में बिल्कुलु उहो सियासियुनि में इहो इंटरफियर नथी करे। जेका नथी करे इहे सॼे सिंध समेत सॼे मुल्क जे माण्हुनि लाइ हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे, पर जेकॾहिं इंटरफियर थिए थी त पोइ शयूं अञा वधीक ख़राबु थींदियूं, अञा वधीक जेका आहे न सिर्फ़ु महांगाई त वधी, गुरबत खतमु, गुरबत बि वधंदी ऐं में बि सुभाणे जेको आहे सो माण्हुनि जे विच में जेको आहे सो तज़ाद ऐं नफ़रतूं अञा वधी वञनि। महिरबानी प्रोफेसर मुश्ताक मीराणी साहब। नाज़रीन, हिते हिकिड़ो नंढो कमर्शियल ब्रेक वठूं था, ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम में असांखे मुस्लिम लीग नून जी अॻुवाण अॻूणी MPA सूरत थेबो साहिबा असांखे जॉइन कयो आहे। असां प्रोग्राम में खेसि भलीकार चऊं था पिया। मखदूम साहब, ही जेका जीअं प्रोफेसर मुश्ताक मीराणी साहब ॻाल्हि कई त जेकॾहिं फ्री एंड फेयर इलेक्शन थी आहे त पोइ त ठीकु आहे, नतीजा उनखे असां इंटरलिंक नथा करे सघूं, पर जेकॾहिं फ्री एंड फेयर इलेक्शन न थी आहे त पोइ ईंदड़ सेटअप में जेको मौलाना फज़लुर रहमान खे साम्हूं आंदो वियो आहे त उहो ज़ाहिर आहे त अफ़गानिस्तान जी सूरत हाल ताज़ो OIC जी हिते कॉन्फ्रेंस थी, पर आमतौर ते इहो ॾिठो वियो आहे त पाकिस्तान जे अंदरि इलेक्शनूं फ्री एंड फेयर घटि थियूं आहिनि। प्री बैलेट जेका आहे उहा कंपेन थिए थी पई, मामला तइ कया वञनि था। जीअं आसिफ़ ज़रदारी जो आहे त फार्मूला ठाहिण वारा इशारो आहे त उहे हाणे चवनि था त असांजी मदद कयो, पर हुन इहा शर्त रखी आहे त पहिरें इमरान ख़ान जेको आहे उनखां जिंदाजी कई वञे, उहो इस्तीफ़ा ॾिए, पोइ मामला वेही असां टेबल ते ॻाल्हायूं था। साईं, कंहिंसां शर्त रखी आहे ज़रदारी साहब? फार्मूला केरु ठाहिनि था? न, हिकिड़ो सुवालु आहे, मिसाल हिकिड़ो अॼु जीअं मूं तव्हांखे अर्ज़ु कयो त अॼु ॾींहं मूं न्यूज़ पे ॾिठी त फवाद चौधरी साहब हिकिड़ो ज़िमेदार मनसब ते आहिनि हींअर, उन्हनि पे प्रेस रिलीज़ जारी कई आहे। मीडिया जे दोस्तनि सां ॻाल्हाईंदे चयूं त ज़रदारी साहब इन करे इस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ु था ॻाल्हाइनि त अञा ताईं हुननि जी डील नथी सघी आहे। हाणे ईअं वेही ओपनली सियासतदान ॻाल्हाईंदा ऐं अहिड़े तर्ज़ जी सियासत पाकिस्तान में जनम वठंदी, इन ते अफ़सोस करे सघिजे थो, ॿियो छा थो करे सघिजे। बाक़ी
जीअं तव्हां सवाल कयो मूंसां त मौलाना फज़लुर रहमान साहब जी जाइ ठहंदी स्पेस ठहंदी, स्पेस उते पैदा थींदो जिथे परफॉर्मेंस जो फुक़दान हूंदो। मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत जी परफॉर्मेंस ते अफ़सोस ई करे सघिजे थो, बाक़ी मायूस कयो अथनि ऐं उन्हनि जी परफॉर्मेंस जे करे मुल्क में गैर यकीनी जी सूरत हाल ख़ासि आहे। तौर ते जेको महांगाई वारो इशू आहे उन पीटीआई खे महांगाई ॿियो साईं, महांगाई त हिकिड़ो ठीकु आहे ओवरऑल ग्लोबली हाणे ठीकु आहे हिननि सां ॻाल्हाइजे थो, चवनि था त बाबा कोविड हो, कोविड जे करे, कोविड ग्लोबली हो, ॾिसो न कोविड अमेरिका में बि हो, कोविड इंडिया में बि हो, कोविड पाकिस्तान में बि हो, कोविड सॼी दुनिया में हो, पर छा ॿियनि मुल्कनि जी करंसी डीवैल्यू थिए पई? न पई थिए। असांजी करंसी सिर्फ़ु डीवैल्यू थिए पई। असांजी मईशत जेका आहे ॾींहुं ॿ ॾींहुं माना बद खां बदतर जी तरफ़ वञे पई। हिननि खे खपंदो हो त ही या त ओतिरियूं कमिटमेंट्स न कनि हा त असीं 1 करोड़ नौकरियूं ॾींदासीं, असीं 50 लख घर ॾींदासीं, या अलबत्ता ॿिया XYZ। हाणे मजबूरी उहा थी वई आहे जो माना हाणे मुल्क में लीडरशिप जो हिकिड़ो वैक्यूम त आहे। हाणे माना अॼु KPK जे माण्हुनि त माना इहो हमेशह KPK जा माण्हू हमेशह पहल कंदा आहिनि, का बि ईदबू असां खां पहिरीं कंदा आहिनि। हिकिड़ो ॾींहुं पहिरीं वोट में शौर जो मुज़ाहिरो पोइ अक्सर जेको मूं जी जेका उमिरि गुज़री आहे, जेका मूं जेका पॉलिटिकल स्टडी कई आहे, त अक्सर हू पाण रवायतूं टोड़ण जा हामी रहिया आहिनि। सभिनी खां पहिरीं ANP खे बि जाइ इन्हनि ॾिनी, MMA खे बि जाइ KPK जे माण्हुनि, अॼु PTI खे रद्द करण जी रवायत मां सम्झां थो KPK जे सूरत थे माण्हुनि शुरूआत कई आहे। सूरत KPK लोकल बॉडीज़ जा जेके नतीजा आहिनि उन नतीजनि में जेका हुकुमरान जमायत आहे उहे आमतौर थींदो आहे, ईअं थींदो आहे त हुकुमरान जेका जमायत हूंदी आहे उहा नतीजनि ते असरअंदाज़ थींदी आहे, पर KPK जे अंदरि नतीजनि जे हवाले सां हिकिड़ो वॾो यू टर्न जेको आहे उहो नज़र आयो आहे त अपसेट मां गुज़री आहे उतां जी हुकुमरान जमायत, ऐं JUI जेका आहे उहा पहिरें नंबर ते उते आई आहे। तव्हां छा था सम्झो त हीउ जेको महांगाई जो इशू हो, परफॉर्मेंस जो इशू हुयो, हीउ नतीजा उन जा आहिनि या इन जे पुठियां का ॿी ॻाल्हि आहे? महिरबानी शकील, पहिरियों त मां इहो चवंदसि त जेकी इहे हुकुमरान आहिनि, जेकी 14 में 2018 में जहिड़े नमूने सां हिननि इलेक्शन खटी, जहिड़े नमूने सां हिननि धांधली कई, पर हाणे हिन वक़्तु बि हुकुमरानी सॼी इंतिज़ामिया हूंदे उते जेको आहे सो 15 साल हुननि हुकूमत कई आहे, 10 साल सॉरी 10 साल हुकूमत कई आहे। उनजे बावजूदि बि तव्हांखे ख़बर आहे त स्पीकर जो जेको आहे वीडियोज़ बि अची वियूं त जंहिंमें हू पैसनि जी ऑफर करे थो, ख़ुदि वज़ीर आज़म उते पहुतो वञी इलेक्शन कमीशन जे जेको आहे सो मना करण जे बावजूदि, उन बावजूदि बि जॾहिं हुकुमराननि खे टुकरायो थो वञे, उनजे बावजूदि बि जॾहिं हारायो थो वञे, त मां सम्झां थी हाणे हुकुमराननि खे सम्झणु खपे त हाणे महिरबानी करे हिन अवाम जी जान छॾनि, छो त नाहली मां सम्झां थी नाहली हिननि जी हद छुई वई आहे। हिननि जी नाहली जेका आहे सा उन्हनि एतिरी त ख़राबु परफॉर्मेंस आहे, एतिरी त हद करे छॾी आहे मुल्क खे ॿेड़ ॻोल्हण में, जो मां सम्झां थी तारीख़ में अहिड़ी कंहिं बि कोन बद इंतिज़ामी कई। तो ही हुकुमरान जेके आहिनि मां हाणे घर भेड़ा थियणु खपनि, घणो थियो, घणो नुक़सानु कयो अथनि, घणो जेको आहे अथनि, पर तूं सम्झां त ॿियूं ॻाल्हियूं थी सघनि थियूं, मूंखे न आहे ख़बर, पर जेकॾहिं ॾिसे ओवरऑल तव्हां ॾिसो त हिननि जी जेका कारकर्दगी आहे, जेका अहलियत आहे, उहा सभिनी जे आॾो आहे असांजी। हिकु हिकु माण्हू जेको आहे सो दाऊ थो करे, हिकु हिकु माण्हू कूको थो करे, त असां भई कीअं गुज़ारो कयूं, कहिड़े नमूने सां हिन कयूं? सभु खां तव्हां दुनिया में पाण खे अकेलो करे छॾियो आहे। तव्हां ॻाल्हायो था हिकिड़ो त तव्हांजो वहे थो ॿियो, त अहिड़े नमूने सां तव्हां मुल्क खे हलाईंदो, अहिड़े नमूने सां तव्हां कूड़ बदूड़ झाड़ू ऐं अहिड़े नमूने सां जेके तव्हां कंदो त माणे थो सम्झां। अच्छा, सूरत ॿी लोकल बॉडीज़ जे अंदरि जेका KPK जे अंदरि सूरत हाल आहे उहा असां ॾिसूं था पिया त उते JUI, PTI, ANP जेका आहे उन्हनि वधीक सीटूं कयूं आहिनि। PMLN ऐं पीपल्स पार्टी सॼे मैदान मां आउट नज़र अचे थी पई। PMLN खे हींअर 64 सीटनि मां रुगो 3 सीटूं मिलियूं आहिनि ऐं पीपल्स पार्टी खे 2 सीटूं मिलियूं आहिनि। छा सबबु आहे जो पीपल्स पार्टी ऐं PML नून उते उन जा जलसा बि वॾा थिया आहिनि ऐं काफ़ी उते पॉलिटिकल सरगर्मी रही आहे, पर हिन लोकल बॉडीज़ इलेक्शन मां उहे आउट थियूं आहिनि? ॾिसो तव्हां सही था चओ, बिल्कुलु PMLN खे जेको आहे सो घटि मिलियूं आहिनि, पर पीपल्स पार्टी वॾियूं ॻाल्हियूं करे पई, पीपल्स पार्टी खे कुझु कोन मिलियो। असां त असाब में रहिया आहियूं, असां त
जेको आहे सो इहो सॼो वक़्तु असां अताब में रहियो त असांखे तंज़ीम साज़ी करण लाइ त हिननि जेको आहे सो मथो खाइण ई न ॾिनो आहे। त इनजे करे तव्हां ॾिसो त इन्हनि हालतुनि में पार्टी जी जहिड़े नमूने सां असांखे कयो आहे त इहे सभु शयूं आहिनि। त हूंदे बि तव्हां ॾिसंदो त जेके हाणे इलेक्शन थियूं MNMP जूं हुन में मुस्लिम लीग नून वॾी भारी अक्सरियत सां खटे आई आहे ज़मीनी इलेक्शन में। त ईअं बि कोन्हे को, पर इहे इन हवाले सां हुकुमरान पार्टी खे जेकॾहिं तव्हां ॾिसंदो, हुकुमरान पार्टी वटि इंतिज़ामिया बि हुई, हुकूमत बि हुई, पैसो बि विराइण ते करण ते, पोइ तव्हांखे पोइ इन्हनि खे वोट छो कोन मिलियो, पोइ छो कोन उहो वोट मिलियो, पोइ छो कोन खटे आहे। त इन ऐं हू हुननि जो होम ग्राउंड आहे। होम ग्राउंड में ईअं बि कोन्हे को त को जेको आहे सो ॿियो सूबो पीपल्स पार्टी जो होम ग्राउंड आहे, सिंध पंजाब नून लीग जो आहे, त हिननि जो होम ग्राउंड हो, उते हिननि बदतरीन शिकस्त मिली आहे हिननि खे। तो अहिड़े हवाले सां तव्हां सॼे मुल्क में हिननि जी अहिड़ी हालत थींदी जॾहिं हीअ हुकूमत में लही वञे त इहे 2-3 वोट बि हिननि खे कोन मिलंदा। जी मखदूम साहब, हिते असां लोकल बॉडीज़ खे साम्हूं नतीजनि खे साम्हूं रखूं या जनरल इलेक्शन में असां ॾिसूं था त KPK जो जेको ग्राउंड आहे उन ग्राउंड में असांखे PTI सेकंड ते JUI पहिरें ते ANP उते नज़र अचे थी पई, छाकाणि उते आबादी जेका आहे घणी पख्तून आहे ऐं हिननि जी रिप्रेज़ेंटेशन उते आहे। वरी जेकॾहिं असां पंजाब में अचूं था, सेंट्रल पंजाब में असांखे PMLN उनजी सरसी नज़र अचे थी पई। साउदर्न पंजाब जे अंदरि बि PMLN आहे, पर पीपल्स पार्टी कोशिशि करे थी पई उते उनखे कुझु न कुझु हिसो मिले। TLP जेको आहे उहा वधीक ऑर्गनाइज़ थी आहे वोटनि जे हवाले सां उन में। वरी जेकॾहिं पाण बलूचिस्तान जे अंदरि अचूं त बलूचिस्तान जे अंदरि बाप, मेंगल, नेशनल पार्टी उन्हनि जो असांखे पॉकेट्स नज़र अचनि था, पख्तूनख्वा मिली पार्टी। सिंध जे अंदरि असां ॾिसूं था त पीपल्स पार्टी जेका आहे उनजा पॉकेट्स अञा ताईं जेका आहिनि वधीक एक्टिव आहिनि। कराची जे अंदरि जेको सिंध जी राजधानी वारो शहरु आहे उते PSP, PTI, मुतहिदा, जमायत इस्लामी इहे असांखे नज़र अचनि थियूं। पीपल्स पार्टी बि हिते नज़र अचे थी पई ऐं मुख़्तलिफ़ ज़िलनि में GDI जा पंहिंजा पॉकेट्स आहिनि जेके उन्हनि खे वोट उहो मिलंदो रहे थो पियो। त तव्हां सम्झो था ईंदड़ जनरल इलेक्शन में या ही जेके लोकल बॉडीज़ जूं इलेक्शनूं हाणे सिंध जे अंदरि थींदियूं, बलूचिस्तान में थियण वञनि पियूं, पंजाब में थियण वञनि पियूं, साॻियो सिनेरियो वेंदो या इन में का तब्दीली अची सघे थी? साईं, मुंहिंजे नाक़िज़ अकुल तहत पहिरीं ॻाल्हि त पीपल्स पार्टी जी मौजूदा सिंध हुकूमत बल्दियाती इलेक्शन कराइण जे हक़ में ई न आहे। चाहिनि ई नथा त निचली हेठी सतह ताईं इक़्तिदार मुंतक़िल थिए। हींअर बि इन बिल खे पास कर पहिरीं सेंसस जो बहानो बनायो वियो, हींअर बि तव्हां ॾिसो त बिल ई वारो इशू थी वियो आहे ऐं सम्झां थो त इनखे वरी कंहिं न कंहिं तरीक़े सां ही मुतनाज़ा बनाए या कंहिं तरीक़े सां ड्रैग करे कोर्ट ज़रिए, माण्हुनि ज़रिए, अपोज़िशन ज़रिए ही माना जनरल इलेक्शन ताईं कहानी खे खणी वेंदा। मूंखे जनरल इलेक्शन खां पहिरीं सिंध में लोकल बॉडीज़ इलेक्शन थींदे नज़र कान थी अचे। बाक़ी अलबत्ता जीअं तव्हां ज़िक्र कयो त ॾिसो सिस्टम ते हुकुम मौजूदु सिटिंग गवर्नमेंट असरअंदाज़ थिए थी। हाणे ॾिसूं वियो आहे त अलबत्ता केयरटेकर सेटअप कहिड़े तरीक़े सां थो अचे। जे उहो साॻियो केयरटेकर सेटअप अचे थो त अपोज़िशन लीडर ऐं सिंध जो चीफ मिनिस्टर गॾिजी जे आणींदा केयरटेकर सेटअप जीअं माज़ी में थियो आहे, पोइ तव्हां सम्झंदो सिंध जी आवाम जो अलाही हाफ़िज़ आहे। पर जे हिकिड़े इदारा न्यूट्रल थी था वञनि, हिकिड़ो न्यूट्रल सिस्टम अचो थो वञे 3-4 महीननि जे लाइ सही, ऐं पोइ हिकिड़ी फ्री एंड फेयर इलेक्शन थिए थी, तव्हां सम्झो सिंध जो माण्हू पंहिंजे शऊर जो मुज़ाहिरो कंदो। उन जो ॾिसो सबूत इहो आहे त ॾिसो होम ग्राउंड जी ॻाल्हि कान हूंदी आहे। छा पीपल्स पार्टी जो लाड़कानो ऐं लियारी होम ग्राउंड कोन हो त हुननि खे शिकस्त कान मिली? बिल्कुलु मिली। कराची में ॿियूं जमातूं हुननि खे कम्पीट कनि थियूं। अंदरून सिंध में हर ज़िले में तव्हांखे हर ज़िले में असांजी रिप्रेज़ेंटेशन तव्हांखे मिलंदी। हर ज़िले में रुॻो ईअं कोन्हे, ठीकु आहे, हुननि जी हिकिड़ी हुननि खे हिकिड़ो फेवरेटिज़म हुननि खे हासिलु आहे, 12-13 साल थी विया आहिनि, पर 14 प्रोविंशियल असेंबली मेंबर हींअर बि असां सां वटि आहिनि। उन खां अलावा मुख़्तलिफ़ ज़िलनि में किथे 70,000 वोट खया अथऊं, किथे 80,000 वोट खया अथऊं, किथे 60,000 वोट खया अथऊं। इहे बि माण्हू आहिनि जेके हुननि सां बेज़ारी जो इज़हार कनि था। बाक़ी कुझु इनकम सपोर्ट प्रोग्राम जे ज़रिए, कुझु कमरनि जे ज़रिए, कुझु हिकिड़े सिस्टम जे ज़रिए हिकिड़ो ज़रूरु हिकिड़ो वॾेरो शाही जो कल्चर आहे, उन ज़रिए हिकिड़ो सिंध जे माण्हू खे यरगबाल करण जी कोशिशि कई वई आहे। पर सम्झूं था त जीअं न्यूट्रल सिस्टम आयो त इन निज़ाम खे टोड़ण जी भरपूर कोशिशि कंदासीं। उन मां असीं सम्झूं था त सिंध जो माण्हू असांजो जी सूरत PMLN खे असां ॾिसूं पास्ट में काफ़ी दफ़ा मौक़ा मिलिया आहिनि त उहो सिंध जे अंदरि पंहिंजी
एंट्री ॾेखारे, छाकाणि त गवर्नेंस जा इशू सिंध जे अंदरि तमामु घणा आहिनि। उन ते मुख़्तलिफ़ पार्टियूं एहतजाज बि कंदियूं रहियूं आहिनि, पर पीपल्स पार्टी जो जीअं मां पहिरें डिस्कस कयो त सिटिंग गवर्नमेंट उन्हनि वटि रही आहे गुज़िरियल 13 सालनि खां वठी। छा ईंदड़ इलेक्शन में जेके लोकल बॉडीज़ जूं इलेक्शन थियनि थियूं या जनरल इलेक्शन थियनि थी पियूं, PML-N जो केतिरो स्टेक हूंदो सिंध जे अंदरि? जीअं तव्हां चयो न त इंतज़ामिया असल थिए थी, तव्हां जेके आहे त जेकॾहिं अहिड़े नमूने सां जेका असांजो असली नारो आहे वोट को इज़त दो, जेकॾहिं इन बुनियाद ते इलेक्शन थिए थी, जेकॾहिं इन बुनियाद ते कारकर्दगी जे बुनियाद ते इलेक्शन थिए थी, त पोइ तव्हां मूंखे ॿुधायो त जेको मुस्लिम लीग नून सिंध में हुकूमत न हूंदे जेको कमु कयो, जेके तरक़ियाती कमु कया, जेको अमन अमान करायो, के जहिड़े नमूने सां उन वक़्त में हालतूं बहितर कयूं वयूं, त उन में त ईअं ई चई सघिजे थो त मुस्लिम लीग नून खे ई वोट मिलणु खपे, मुस्लिम लीग नून खे ई अवाम चाहींदो। ऐं अॼु बि तव्हां वञो अवाम वटि, अॼु बि तव्हां बाज़ारुनि में वञो, तव्हां माण्हुनि वटि वञो, घरनि में वञो, उते तव्हांखे इहो ई चवंदा त हुकूमत बहितर हुकूमत नवाज़ शरीफ़ कई। सो मां त इहे बि सम्झां त जेकॾहिं वोट को इज़त दो जे हवाले सां इलेक्शन थिए थी त बिल्कुलु नवाज़ शरीफ़ कई। अच्छा, सूरत हिकिड़ी तनक़ीद थींदी रही आहे मुस्लिम लीग नून जी क़यादत ते, त जॾहिं बि स्पेस जा मौक़ा ठही अचनि था सिंध में, त पीपल्स पार्टी पॉलिटिकली तौर ते PP सां रिकन्सिलेशन करे थी पई, PP सां बार्गेनिंग करे थी, उन सां जेको आहे उहो अलायंस करे थी पई, त पोइ PML-N जी जेका क्रिटिसिज़म आहे उहा क्रिटिसिज़म हली वञे थी सर्द खाने में। त हिन भेरे बि छा ईअं ई थींदो जो PML-N हिकिड़े मौक़े ते जॾहिं बिल्कुलु सूरताल जेका आहे उहा तब्दीली न वधंदी त PML-N वरी ॿीहर पीपल्स पार्टी सां इताद कंदी? ॾिसो शकील, तनक़ीद थींदी आहे, जमहूरियत जो इहो हुस्न आहे त तव्हांखे तनक़ीद थिए या तव्हां उहो बर्दाश्त कयो, पर सभ खां वॾी ॻाल्हि त इहा आहे त असां जमहूरियत खे मज़बूत कयूं। मिसाल के जमहूरियत जे हवाले सां नवाज़ शरीफ़ सिंध में इंटरफेरेंस न पे कई, उनखे न पे छेड़ियो, न पे जेके अहिड़े क़िस्म जा क़दम खईं जंहिंमें जमहूरियत खे को नुक़सानु पए, पर उनजो मक़सदु इहो कोन हुयो त हू इहो न पे चाहियो त सिंध में न अचे या अवाम में न अचे, बिल्कुलु न। तव्हां जेकॾहिं हिते बाशूर अवाम आहियो त तव्हां हुनजी कारकर्दगी खे ॾिसो न, तव्हां उन्हनि शयुनि खे छा ॾिसो त तव्हां हुन सां जहिड़ो कयो, हुन सां पिटायो, हुनखे गार्गन कयो। तव्हां जेको वोट आहे उहो कारकर्दगी जे बुनियाद ते हुजणु खपे, बुनियाद ते हुजणु खपे। नाज़रीन, हिते असांजो प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी खे पहुतो। सूरत थेबो साहिबा, तव्हांजी महिरबानी। मखदूम साहब, तव्हांजी महिरबानी। प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो, संदसि बि महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम में वरी कंहिं ॿिए उनवान सां हाज़िर थींदासूं। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।